नमस्कार मोर दाई ददा बहिनी मन ला, जय जोहार अउ पाँव परत हँव सब कोई मन ला। आप मन ला मोर चैनल चारी बिचारी में स्वागत हे। अउ मोर नाम हे टकला, अउ मोर कैमरामैन के नाम हे फगला। आप मन दादा बहिनी, कइसे कथस ओ? अइसने करथे वो टूरा ह? हाँ, कइसे करथे? हव गे डोकरी, हव तो कहत हँव। ओ बाबू लइका उसने तो करत रथे। ओ दिन चुनाव के दिन ना, भारी पिए रहिसे, एकदम पिए रहिसे, एकदम वो घुंडात रहे, घुंडात रहे। ए दादा, इतना तार घुंडाई, का बताओं मैं, हाँ? पूरा सना गे रहिसे, गटर में गिर गे रहिसे। अउ ना चाट चाट के उच ला ना खात रहिसे। तो ठीक हे, हमन ला जो है 1000 मिलत हे, त वो आही सरकार ते 8000 दिही। तुमन ला एक फुटी कौड़ी नहीं मिलत हे, तोला कतना दुख होथे, तेला मोला बता तो। ए बहिनी, ते तो मोर दिल ला चीर दे रे बहिनी, अइसने अइसने गोठिया दे हे ते, हाँ, सही में मोर दिल भावुक हो गे हे। मोर दुख ला तुमन ला कोई नहीं समझ पाए, मोर दुख ला, मोर दुख ला समझ नमस्कार मोर दाई ददा बहिनी मन ला, जय जोहार अउ पाँव परत हँव सब कोई मन ला। आप मन ला मोर चैनल चारी बिचारी में स्वागत हे। अउ मोर नाम हे टकला, अउ मोर कैमरामैन के नाम हे फगला। आप मन स्वागत करत हन मोर चैनल चारी बिचारी में। त संगवारी हो, आज के हमर जो है टॉपिक हे, वो ह चारी बिचारी चलत हे गाँव में, ओमन ला सब ला हमन ला इकट्ठा करके सब कोई ला दिखाना हे अउ बताना हे कि का का चलत हे हमर गाँव, घर गली में, शहर में का का चलत हे। अभी चलत हे इलेक्शन के बारे में, त ओकरो बारे में जो है चारी बिचारी चलत रथे, तेला सब कोई की तरफ बताया जाए, ये हमर मकसद हे। काबर भाई एक झने चारी बिचारी करे, तेकर ले सब कोई चारी बिचारी करे अउ सब कोई मजा में रहा अउ खुश रहा। तो संगवारी मन चला, सब कोई चला, बढ़िया अपन भाई के चैनल में तुमन जो है रुके रहा, देखा तुमन कभी बहुत मजा आही। अभी सब कोई के जो है राय ला पूछबो, का का होथे, कैसे होथे, कौन जीतही, कौन हारही, सब ला पता चल जाही। चला तो हमन चलबो कि कोई ला देखत हन, एको झी घुंडा तुंडा होही तो तेला देखबो, ओला बात करबो, ओकर से जानबो, समझबो। दादा बहिनी, कइसे कथस ओ? अइसने करथे वो टूरा ह? हाँ, अइसने करथे? हव गे डोकरी, हव तो कहत हँव। ओ बाबू लइका उसने तो करत रथे। ओ दिन चुनाव के दिन ना, भारी पिए रहिसे, एकदम पिए रहिसे, एकदम वो घुंडात रहे, घुंडात रहे। ए दादा, इतना तार घुंडाई, का बताओं मैं, हाँ? पूरा सना गे रहिसे, गटर में गिर गे रहिसे, अउ ना चाट चाट के उच ला ना खात रहिसे। ए दारी के चुनाव में बने मनमउहा बेचे हे, अउ सब कोई ला फ्री में बांटे हे, तेकरे नाम से तो पूरा बिगड़ गे हमर गाँव घर के पूरा बाबू लइका मन, टूरा लइका मन, तेकरे नाम से ना बढ़िया कहीं आदमी ला वोट देते हैं, त सबे कोई अंधभक्त हो गे हे। आई, ते कोन ला वोट देहस बहिनी? हाँ, ते कोन ला देहस? ते 8000 वाला ला देहस, धन 1000 वाला ला? बता न बहिनी, कोन ला देहस? ना हाँ दादा डोकरी दाई, मैं नी कहूँ इसने इसने ला। कभू काल के मैं ह वोट दे रहूँ ते हार जाही, तहाँ तुमन आने ताने गोठ गोठियाए शुरू कर दिहे त कैसे करूँ? ना हाँ दाई दादा, मैं नी गोठियाऊँ इसने नी बात बताऊँ मैं ह, नहीं तो मोरे केनवासी हो जाही फिर। नहीं दादा, मैं नी बताऊँ। जानत हों बहिनी, जानत हों कोन ला देहस वोट ला, ते देहस ते ला महूँ दे हूँ। हमन ला 1000 मिलत हे त सब कोई सोचत होही हमन 1000 वाला ला देत होबो कहिके। त हमन थोड़ी जानत हे कोई के हमन 8000 दिही तेला देबो कहिके। हमन 1000 ला फायदा मारत हन, अउ जीत जाही त हमन ले 8000 घलो मिल जाही। ते हे तो। अरे बहिनी, ते तो मोर मन के बात ला जान डारे बहिनी, ते तार मोला खुशी होथे, त मोर साइड हस। अच्छा चल, दुनों कोई के बने जमही त तो। ये निपोर के डौकी लोग मन के तुमन कैसे कथा रे? तुमन एक झक के रहे नहीं सका काय? ए, इतने तार तुमन धोखा करिहा, गद्दारी करिहा सरकार संग, तुमन इसने बनइहा। जेकर खाता ओकरे में तुमन मुँह देथा, इसने करिहा तुमन, हे, 1000 देथे बढ़िया बिचारा हा, तेला तुमन दूसरे कोई ला वोट देथा, ओहो जीत जाही तो ओहो दिही कहिके, ए, तुमन इसने बनइहा त का होही सरकार के बता तो, तुमन भ्रष्टाचार ला आगे बढ़ाथा, तुमन के वजह से ये सब चीज होत हे। ये दादा, लटपट ओते बेर में इतने डौकी लोग मन मिलिस हे, कहाँ कहाँ लुका लुका के चारी बिचारी करत रथे। चला कोई बात नहीं, भेंट डारे डौकी मन ला। चला इमन के चारी बिचारी का बात चलत हे, तेमन ला पता किया जाए और दर्शक मन ला सब कोई ला दिखाया जाए। तो जय जोहार डोकरी दाई मन ला, जय जोहार हे, जय प्रणाम हे। आप मन ला स्वागत हे हमारे यूट्यूब चैनल और हमारे टीवी चैनल जो है चारी बिचारी में। आप मन जो है हमन सवाल पूछबो ओला बतइहा और हमारे चैनल से जुड़िहा। ये लालीपाप असन धर के ते कहाँ कहाँ ते चगला चगला घूमत हस रे रोगहा तन के, हमारे घर में डिस्टर्ब करत हस ते हैं। ए, ए, डोकरी दाई, माफ करबे गे, माफ करबे। हमन आए हन जो है चारी बिचारी न्यूज चैनल से, त आप मन हमन सवाल पूछत हन, त आप मन बता सकत ह? हाँ, हाँ, काबर नहीं बताबो? हमन तो यह जन्मसिद्ध अधिकार है कि हमन सब कोई के बारे में गोठियाइन, हमन सब कोई ला हमन अपन जो है बात ला सब कोई तरफ पहुँचाइन, जो जो चाहे पूछा हमन सब बताबो। हाँ, तो ये बतावा कि आप मन ए दाही के सरकार कोन ला लाना चाहत ह? जो है ए दाही तो बहुत कुछ जो है वादा करे है, ऐसे करबो, ऐसे करबो, दारू ला बढ़ाबो कहे है, तो सब कोई ला बढ़िया महतारी वंदन मिलत है, तेहू मा के जो है ओकरो हिस्सा है, तो सब कोई दारू वारू पियत हे, वही पैसा के मई लोग मन घलो बाबू लइका के में चढ़े आथे, जो है अपन आप ला बहुत कमिया समझथे, मई लोग मन जो है 1000 मिलत है, तो ओमा तुमन का कहना चाहत है? देखे, तो पहली बात तो ये है कि हमन ला 1000 मिलत हे, तो ह हमरे पैसा है, हमन ओला कछु भी करी। चल भाई, हमन कमात नहीं रहन, तब कमात नहीं है, तो ये सरकार हो दे देथे, तो हमन एक आध पैक पी लेथन, हमरो टेंशन नहीं हो रहती के, तो तेकर नाम से हमन पी देथन, तो कोई गलत नहीं करत हन, किसे बहिनी हो? हाँ, बहिनी हो, बहिनी हो। हाँ, हाँ, तुहू मन कहत हव, ठीक है, तुहू मन के दुख दर्द रथे, हमन समझत हन, तुहू मन के दुख दर्द है, तुहू मन बढ़िया से चैन से जीना चाहत हन, तुहू मन एक आध पैक मार ले कर धीरे धीरे, कुछ नहीं कहे कोई, बस लड़ाई लफड़ा मत करिहा, बस इतना ध्यान रखिहा। त सरकार मन इहू तो ए दाही के सरकार आही कहत हे, तेमन 8000 देबो कहत हे, महीना के 1 लाख देबो कहत हे, ओमा का कहना चाहत ह तुमन ला? तुमन ला सही तो लागत हे कि तुमन ला दिही, हैं? बतावा। अइसना हे त तुमन अपन दिल खोल के बता सकत हा। हमन जो है पूरा देश दुनिया में तुमन के ये बात ला रखबो अउ सब कोई ला ना तुमन के अधिकार दिलवाबो। दिही तभो ले ठीक हे, नहीं दिही तभो ले ठीक हे। 8000, वैसे भी तो 1000 पातेच हन, ये दही 8000 पा जाही त हमन पूरा मुड़ी में चढ़ जाबो हमर डौका मन के। त इतना कह सकत हन, हाँ, एकर ले ज्यादा नहीं कह सकों, नहीं तो वाद विवाद हो जाही डौका मन संग। वैसे हमन ला तो तें पूछ डारे, हमन का तोर से पूछ सकत हन का? आई, तहूँ बता सकत हस हमर जवाब ला, तहूँ बताबे तो बता। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं रिपोर्टर, मैं किसी से डरता नहीं, मैं क्यों किसी से डरूंगा? मेरे को पूछो जो पूछना है। हाँ, महू ला पूछ ना, मैं तो सब बताहूँ, थोड़ा बहुत हिंदी मार देथों, झन डरइहा। हाँ, तो तैं ये बता कि तोला कतना दुख होथे कि हमन ला जो है 1000 मिलत हे, त वो आही सरकार ते 8000 दिही, तुमन ला एक फूटी कौड़ी नहीं मिलत हे, तोला कतना दुख होथे, तेला मोला बता तो। ए बहिनी, ते तो मोर दिल ला चीर दे रे बहिनी, अइसने अइसने गोठिया दे हे ते, हाँ, सही में मोर दिल भावुक हो गे हे। मोर दुख ला तुमन ला कोई नहीं समझ पाए, मोर दुख ला, मोर दुख ला समझे बर भगवान ला प्रकट होए पड़ही दुनिया में। सही में हमर दुख है, इतना दुख है कि सब कोई ला, महतारी मन ला, जितना भी डौकी लोग मन के पूरे दुनिया है, जैसे है कि हमर बिना ये दुनिया है चल जात हे, हमन नहीं रहतेन त ये दुनिया ह चलतिस नहीं। त हमर बारे में काबर नहीं सोचे सरकार ह? हमन ला दे देतिस एको 500, त हमन थोड़ा बहुत अपन खर्च चला लेतेन। एती हमन एते तार काम बूता करथन, घाम म पसीना बहाथन, लेकिन सरकार ह सिर्फ डौकी लोग मन घर म बैठे रहथे, ती मन के बारे में सोचथे। ए हे रे मोर भाई, इतना तार दुखी हस तहूँ ह रे, तहूँ ह, त हमर डौका मन कतक तार दुखी होही। हमन ला बहुत दुख लागत हे, हमन अपन डौका मन के बारे में नहीं सोचेन। आज हमन ला हमर आँखी ला ते खोल दे हे रिपोर्टर, कि हमर डौका मन बहुत दुखी होही। चलो बहिनी हो, सब कोई ना अपन अपन 1000 हिस्सा के 500 ला अपन डौका मन ला देना हे। ओहू मन खाही पीही, ओहू मन बढ़िया से रही। सरकार मन नहीं सोचत हे मन के बारे में, त हमन तो सोच सकत हन। ओहू मन ला एक आध पैक ओहू मन ला दे देबो, त सब कोई मिल के बैठबो। ले वो बहिनी हो, आज के चारी बेचारी यहीं तक रहिस हे, अब समाप्त करत हन। त संगवारी हो, आप मन देख सकत हा कतना दुख दर्द हे डौकी लोग, डौका लोग मन के मा, इतना चारी बिचारी मा, कि आप मन सोच सकत हा कतना दुख हे। कि आप मन ला हमन पहुंचात हन, आप मन बढ़िया देखत रहा हमर न्यूज़ चैनल ला, बढ़िया चारी बिचारी ला, आप मन के टकला, आप मन के साथ। जय हिंद, जय भारत।